अगर आप भी चाहते हैं प्रयास म्यूजिक की अगले वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो मेरे इस चैनल को सब्सक्राइब करके और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। उमेश लागल बा बंदी हाइल बा गरीबी कैसे के माई चरण राउर पूजी लागल बा बंदी हाइल बा गरीबी कैसे के माई चरण राउर पूजी पर्वत छोड़ी माई आईती हो करुणावा के लेके चली जाती हो पर्वत छोड़ी माई आईती हो करुणावा के लेके चली जाती हो। आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया डीजे उमेश सुखीपुर बाजार रोता दुनिया देखी माई ध्यान से कैसे करके पूजा हो डरता लोग माई फालो ना परे करी कैसे पूजा हो हे माई रोता दुनिया देखी माई ध्यान से कैसे करके पूजा हो डरता लोग माई फालो ना परे करी कैसे पूजा हो पर्वत छोड़ी माई आईती हो करुणावा के लेके चली जाती हो पर्वत छोड़ी माई आईती हो करुणावा के लेके चली जाती हो। डीजे उमेश सुखीपुर बाजार मंदीप मारुति आइल बारे माई धकेराउर ध्यान हो राइटर सनदीप साहेब बदन लिखले राउर भजन हो हे माई मंदीप मारुति आइल बारे माई धकेराउर ध्यान हो राइटर सनदीप साहेब बदन लिखले राउर भजन हो पर्वत छोड़ी माई आईती हो करुणावा के लेके चली जाती हो पर्वत छोड़ी माई आईती हो करुणावा के लेके चली जाती हो। लागल बा बंदी हाइल बा गरीबी कैसे के माई चरण राउर पूजी पर्वत छोड़ी माई आईती हो करुणावा के लेके चली जाती हो पर्वत छोड़ी माई आईती हो करुणावा के लेके चली जाती हो। आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया।